समर और गौतम को मिली बेल। जी हाँ, समर और गौतम को मिली बेल। नमस्कार, प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल में रउरा लोग के स्वागत बा। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहते हैं, भोजपुरी इंडस्ट्री में आए दिन अश्लीलता बहुत ज्यादा बढ़ रहा बा। ये अश्लीलता से मुक्त करावे खातिर मगहिया जवान समर आ गौतम एगो मुहिम छेड़ले बा लोगिन। जी हाँ, ये मुहिम के वजह से समर और गौतम पर भोजपुरी इंडस्ट्री के सुपरस्टार गायक व अभिनेता खेसारी लाल यादव FIR करके समर और गौतम के जेल भेजवा दिले रहे। हाँ जी हाँ, हालांकि समर और गौतम के आज बेल मिल गई। समर और गौतम बेल पर बाहर आ गए लो। जी हाँ, बेल पर बाहर आओते समर और गौतम का कुछ कहलक लो, रउरा लोग के विस्तार से बताई। लेकिन ओकरा से पहले रउरा लोग से एगो छोटा सा आग्रह करतनी कि रउरा लोगिन अगर हमारा अभी तक ले भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले, साथे साथे ए पेज के फॉलो नहीं कैले, तो फटाफट फॉलो और सब्सक्राइब कर दी। जी हाँ, हम देर ना करते हुए वाले के खबर के तरफ लेके चलता नहीं। जी हाँ, भोजपुरी जहां बता देहल चाहते हैं कि मगहिया जवान समर गौतम के आज बेल हो चुकल बा। जी हाँ, जब बेल भइला के बाद में मगहिया जवान समर गौतम जेल से बाहर आइल हलोगिन, तो वो लोग के फैन काफी वो लोग के स्वागत कैलक हलो। साथे साथे समर गौतम एगो बहुत बड़ा बात कहलक हलोगिन कि सत्य के परेशान कइल जा सकेला लेकिन पराजित ना कइल जा सकेला। हमनी के काल्हो मुहिम रहे भोजपुरी से अश्लीलता मुक्त करावे के, आजो हमनी के मुहिम जारी बावे आ जारी रही। जी हाँ, बहुत बड़ा खुलासा कैलक हलो। साथ ही साथ वो लोग बहुत सारा अश्लील गायक पर गायिका पर काफी कटाक्ष भी कैलक हलो। जी हाँ, रुआ लोग के बता देहल जाता है ऐसा ताजा तरीन खबर सबसे पहले रुआ लोग के हमारे चैनल से मिल रहा हुई। जी हाँ, रुआ लोग के बता देहल चाहते हैं, तो रउरा लोगिन अभी तक ले हमारे ये यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब नहीं कैले तो फटाफट कर दी। अपन आशीर्वाद, प्यार, दुलारे यूट्यूब चैनल और साथ ही साथ फेसबुक पेज पर बनाई, ताकि रउरा लोग के बीच हम सही ताजा तरीन खबर लेके आवल करी। नमस्कार, प्रणाम।